बापा से दिन मंदिर को आसी नड़िया टन है बोली करी पूजा कर पाइलिनी आज भी देख मो भाग्य केमी सलिया नंडियाटे न पाइली बोली आज मोर पूजा हबनी बोधे हौ न हो जमीती हूँ मु तो एमती वेद मंत्र किसी जानी जहाँ करी मु पूजा आरंभ करी प्रथम गुरुवंदना कर दिए तापर अन्यान्य पूजा गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुरेव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम एकं शास्त्र सुकांतिगीत सुतं एकं देव सुकांति पुत्र एव एकं मंत्र तस्य नमामि जानि कर्मपि एकं केशव सेवा पश्यामि देवं तम दिव्य देहं सुखमादि सुखमं करण जगतं तथ्योपजाति सकल भाति पिंड ब्रह्मांड तंग नमामि। ठीक है गला प्रथम गुरुवंदना सारीदेली हेले गोटे कथा कहीं मत वेद मंत्र पढ़ा बेलू मो मन गोटे सन्देह आसूची अरे लिखाई प्रति गुरुत्वर माता पिताश्च गणना दपी तृण लघुतरा भिक्षु बातग्र चलते मन मु पुणी गोटे भिक मगा ब्राह्मणटे हेबी प्रति गुरुत्वर माता ए पृथ्वी होची मार कोल होची पृथ्वी ठारू भी बड़ पृथ्वी गुरुत्वर माता पिताश्च गणना दपी एवं पिता आकाश मध्य उच्चतार तृण लघुतरा भिक्षु तामाने जे भिक मागे ताकू लोके घास समान देखती तामाने मु कोन घास समान लोक नहीं रे बाबा मु नहीं सेमेती काम करिबिनी मु केमिति करिबी एबे जेमिति गरीब लोकटे मांगिले होची भिक सरकार मागिले जीएसटी सेमिति मु मागिले ताकू कोन करिबी दान तामाने पंडित को जेमिति दान दिया जाए सेया करि देबी एवं मु करिबी जार पिला छुआ हेउ नाही तार 2000 टंका जार जदि तमें स्वामी को स्त्री बुढ़ा को बुढ़ी तार जट घाट हो पारुनी ताकू करेबी 10,000 टंका तार कहीं अधिक लगे बुढ़ाटी को जदि बुढ़ी जुटेबार बहुत कष्ट रे बाबा है सेमिति सेमिति करिकी मोर कुटुंबटा को चलैवा को पड़िबो केते दिन मद पी मु केमिति बुलुथिली बाघा बंधु परी बंधुटे पाइली बरी आज सिना ए मु पदवी रही हेले सबुदिन कौन ए पदवी थी बोली ग्यारंटी अच्छी कि टिके चेष्टा कर देखु नाहंती आम ओडिशार मुख्यमंत्री गत 25 वर्ष है राजनीति करी आसुथिले हेले तांकर कौन राजनीति रहिला पुणी आसिले मोहन माझी आउ रहिलानी कौन रहिलानी मुख्यमंत्री कौन कहूतिले रही कि आउ किछि कहिबार नाही बास कहूतिला आपण मानंकु ओडिशा रो मुख्यमंत्री नवीन पटनायक रो हार्दिक हार्दिक अभिनंदन और शुभकामना नमस्कार आपण माने खुशी तो मो भी खुशी एमिति केते दिन कहियो सेही भली मोर भी काले कौन हम किए जाइछि मो भी से काम करिबी मुटा बजेट बढ़ाई देबी रे बाबा आउ टंका ऊपर टंका रखिला परे स्त्री भी लाइन लागिबे छुआ भी लाइन लागिबे पुड़ा भी लाइन लागिबे मंदिर भी जमा भीड़ बहुत भीड़ हे जिवो मु कोटी कोटी टंका पूरा गोटे मालिक हो जिबी तापरे से मो बाघा बंधु किए मु किए ता मा मोर ताटा काई गड़ुआ लागुची मु जेते गपुची काले कांत बाड़र भी गोटे कान था काले किए शुणीदेला ए कथाटा ताले मो कथाटा पर्दा पास हो मु धरा पड़ी जीवी से मु टिके मंत्र जंत्र टिके कहवा पड़ो देखुली मंत्रटे रही आमर कौ मंत्र से मंत्रटा कौन पूजारी
ପୂଜାରୀ ମହାଶୟ କିଏ ପୂଜାରୀ ମହାଶୟ କିଏ ସେ ମନ୍ଦିର ବାଟ ଦ୍ୱାରା ରହିକି କଣ କରୁଛ ଭିତରକୁ ଆସୁନ ପୂଜାରୀ ମହାଶୟ କିଏ ମହାରାଣୀ ଆପଣ ହଠାତ୍ ହଁ ହଁ ମନ୍ଦିରକୁ ଆସିଛି ନା ମନ୍ଦିରକୁ ଆସିଲେ କ'ଣ କହିକି ଆସିବାକୁ ପଡ଼େ ନାଇଁ ନାଇଁ ସେ କଥା ନାହିଁ ଯେ ରାଣୀମା ମୁଁ କହିବା କଥା ହେଉଛି ଆପଣ ଜଣେ ରାଜ୍ୟର ରାଜମାତା ହୋଇ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାମୀଙ୍କ ସହିତ ନ ଆସି ଆପଣ ଏକାକୀ ମନ୍ଦିରକୁ ଆସିବାର କାରଣ ମୋ ସ୍ୱାମୀ ବିଦେଶ ଯାଇଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାମୀ ବିଦେଶ ଯାଇଛନ୍ତି ହଁ ତାଙ୍କ ମଙ୍ଗଳ କାମନାର୍ଥେ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିବା ପାଇଁ ମୁଁ ମନ୍ଦିରକୁ ଆସିଛି ହେଲେ ସେ କଣ ପାଇଁ ବିଦେଶ ଯାଇଛନ୍ତି ସେ ଯାଇଛନ୍ତି ବର ପାତ୍ରଟିଏ ଯୋଗାଡ଼ କରିବା ପାଇଁ ଯାଇ ବର ପାତ୍ରଟିଏ ଯୋଗାଡ଼ କରିବା ପାଇଁ ହେଲେ ମହାରାଣୀ ମୁଁ ତ ଆମର ଏ ମନ୍ଦିରରେ ପୂଜା କଲା ମାତ୍ରକେ ବର ନ ଜୁଟିଥିବା ଲୋକର ବାହାଘର ହେଇଯାଉଛି ଯାହାର 25 ବର୍ଷ ଧରି ପିଲା ଛୁଆ ହେଉନି ତାର ବି ହେଇଯାଉଛି ମନ୍ଦିରକୁ ଆଜି ଆସ କାଲିକି ପିଲାଟେ ଧରିକି ଯାଅ ହେଲେ ଆପଣଙ୍କ ରାଜା କାହିଁକି ଯେ ବିଦେଶକୁ ଗମନ ସେଥିପାଇଁ ତ ମୁଁ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ ଆସିଛି ଆଉ ରାଜା ବିଦେଶ ଯାଇଛନ୍ତି ବର ପାତ୍ର ଯୋଗାଡ଼ ହେବା ପାଇଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଏଇ ଧୂପ ଦୀପ ନିବେଦନ ଆଉ ମହାରାଜାଙ୍କ ମଙ୍ଗଳ କାମନାର୍ଥେ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିଦିଅ ମହାରାଜାଙ୍କର ମଙ୍ଗଳାର୍ଥେ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିଦେବି ହଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଦିଅନ୍ତୁ ଓಂ ନମଃ ଶିବାୟ ଓಂ ଗଣପତାୟ ନମଃ ଓಂ ଗୁରୁ ବ୍ରହ୍ମା ଗୁରୁ ବିଷ୍ଣୁ ଯୋଉ ଆମର ଯାଇଛନ୍ତି ମହାରାଜାଙ୍କର ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ ବୋଲ ଆନନ୍ଦେ କବାର ହରି ବୋଲ ହେଲେ ରାଣୀମା ଆପଣ ତ ଆପଣଙ୍କ ରାଜାଙ୍କ ନାମ କହିଲେ ତାମାନେ ଆପଣଙ୍କ ପତିଙ୍କ ନାମ ନ କହିଲେ ତାଙ୍କର ମଙ୍ଗଳାର୍ଥେ କେମିତି ପୂଜା କରିବି ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ନାମ ଅଙ୍ଗଧ୍ୱଜ ଅଙ୍ଗଧ୍ୱଜ ରାଜାଙ୍କର ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ ସୁଖ ଯାଇ ଦୁଃଖ ପ୍ରାପ୍ତ ହେଉ ଏମିତି କି ନା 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 ଦୁଃଖ ଯାଇ ସୁଖ ପ୍ରାପ୍ତ ହେଉ ଏବଂ ସେ ଯାଇଥିବା ବିଦେଶ ଯାତ୍ରାରେ ଯେକୌଣସି ମଧ୍ୟ କାମରେ ଯାଇଛନ୍ତି ତାଙ୍କର ସୁଫଳ ମିଳୁ ବୋଲ ଆନନ୍ଦିକବାର ହରି ବୋଲ ହେଲେ ରାଣୀମା ଆଉ ଆପଣଙ୍କ ଘରେ ପିଲା ଛୁଆ ମୋ ନାମ ଚନ୍ଦ୍ରପ୍ରଭା ମୋ ଝିଅଙ୍କ ନାମ ପ୍ରାଚୀଲତା ଚନ୍ଦ୍ରପ୍ରଭା ଏବଂ ପ୍ରାଚୀଲତାଙ୍କର ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ ବୋଲ ଆନନ୍ଦିକବାର ହରି ବୋଲ ଆମର ରାଣୀମା ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି ତାଙ୍କର କାମଟା ଗଳା ମାତ୍ରକେ ହେଇଯାଉ ବାବା ଶିବ ବାବା ତମେ ସିଧା ମୋର କଥା ଡାଇରେକ୍ଟ ଶୁଣ ପୁରା ଏଣ୍ଟିନା ଲଗେଇ କରି ଆର ମା ଯେନ୍ଟା କହୁଛନ୍ ତାଙ୍କର ମନସ୍କାମନା ସିଧା ସିଧା ପୂର୍ଣ୍ଣ ହଉ ଇଟା ନି ହେଲେ ପୂଜାରୀକେ ବୁড়াবো କାଁ କାଜେ ଇ ପୂଜାରୀ ତ ଜାଣିଛୁ আর କାଣା କହିବି ତାର ବିଷୟରେ ବୋଲ ଆନନ୍ଦିକ ବାର ହରି ବୋଲ ହେଲେ ରାଣୀମା ଆପଣଙ୍କ ପୂଜା ସବୁ ସାରି ଦେଇଛି ଆଉ କିଛି କାମ ଅଛି ତାହେଲେ କୁହନ୍ତୁ ମୋ ଝିଅଙ୍କ ଜାତକ ଦେଖିଦିଅ ଆପଣଙ୍କ ଝିଅଙ୍କ ଜାତକ ହଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଦେଖିବା ମିଥୁନ କର୍କଟ ତୁଳା ରାଣୀମା ମତେ କାହିଁକି ଗୋଟେ ଓଡିଆ ଲାଗୁଛି ଆପଣଙ୍କ ଝିଅର ଜାତକ ଦେଖିଲା ମାତ୍ରକେ ଆପଣଙ୍କ ଝିଅର କଣ ଗୋଟିଏ ନକ୍ଷତ୍ର ଦୋଷ ଅଛି ରାଣୀମା ହଁ ହଁ ମୋ ଝିଅ ରୋହିଣୀ ନକ୍ଷତ୍ର ଅମାବାସ୍ୟା ତିଥିରେ ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କରିଛି ରୋହିଣୀ ନକ୍ଷତ୍ର ଅମାବାସ୍ୟା ତିଥିରେ ହଁ ହଁ ତାହେଲେ ତ ବଡ ଗୁମର କଥା ସେଇଟା ଭଲ କରି ଜାତକ ଦେଖିଦିଅ ସବୁ ଜାତକ ଦେଖୁଛି ହେଲେ ଏଇଟାକୁ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କଲେ ଯାଇ ବର ପାତ୍ର ତାଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ଯୁଗାଡ଼ ହୋଇପାରିବ ନହେଲେ ନାହିଁ ଏଥର ଜମି ଜୀବରେ କଥାଟା ନିଶ୍ଚୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବ ଏ ପୂଜାରୀ ଯଦି ମୋ ସହିତ ହୁଅନ୍ତା ଭାରି ସୁନ୍ଦର ଦିଶନ୍ତା ଯଦି ଏ ପୂଜାରୀ ମୋ ପ୍ରେମିକ ହେଇଗଲେ ମୋ ଭାଗ୍ୟ କେତେ ଦୂର ନା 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 ଯେମିତି କରି ହେଲେ ମଧ୍ୟ ଏ ପୂଜାରୀକୁ ଆଲିଙ୍ଗନ କଥା କହି ମୋ ଘରକୁ ଆଣିବାକୁ ହେବ ତାପରେ ଯାଇ ମୋ ମନ ମେଣ୍ଟିବ ଯୋଉ ଜିନିଷ ଖୋଜୁଥିଲି ଭାଗା ଭାଇ ପାଇଁ ସେଇ ଜିନିଷ ମିଳି ଯାଇଛି ତାମାନେ କାଞ୍ଚନଗଡ଼ର ରାଜାଙ୍କର ଝିଅ ହିଁ ସେ ରୋହିଣୀ ନକ୍ଷତ୍ରରେ ଜନ୍ମ ହେଇଛି ତାହେଲେ ରହିଲାରେ ବାବା ଏଇଟା ଆଉ କିଛି ହେଲେ ରାଣୀମା ପୂଜାରୀ ମହାଶୟ
आउ कौन अच्छी उपदेश कहतु राणी माँ मु सीधा आपणकर उपदेश ग्रहण करी आपणकर पूजा अर्चना करदेवी पुणी आओ आम झील खुदुरी ओषा करुछि आपणकर जे खुदुरुकुणी ओषा करुछि सेटा मध्य आम घर को जाई आपण पूजा अर्चना करने को पड़ो पूजा अर्चना करदेवी पुणी आपणकर राजउआस को जाई हाँ ताले ठीक अछि राणी माँ आउ ए नक्षत्र दोष भी मंत्र तंत्र साहाय्य सेटा भी मध्य शांति कर देबो सेटा तो मो बाम हातर कहीं कि ना मु शनि राहु केतु एक किसी को माने पूरा लात मारिक भगैबा वाला कहीं कि ना मु एमिति सेमिति ब्राह्मण नुहे मु होची नष्टिक ब्राह्मण मोर पैता 9 कि 6 नुहे 15 हेले राणी माँ एबे जीवा को पड़िबो ना काली मु जाई की करी के आसीबी वर्तमान जीवा को पड़िबो वर्तमान आजी काम जेहू रखे काली की आशा करई पोषा पाली की आपण ठीक कहि छथि जीवा को पड़िबो आपण ठीक कहि छथि हेले जीवा राणी माँ ठीक अछि चलो जीवा